देवी रिकॉर्डिंग स्टूडियो मठिया मोड़। डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। कौन भइल रे गलती की मारती हले पलटी। कौन भइल रे गलती की मारती हले पलटी। चल गइले ठोकरा के हमसे का पेट ना भरल की रखले बाड़े हो करा के। हमसे का पेट ना भरल की देत बाड़े दोसरा के। डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। कहते तो खट देती हम ही सुबह शाम रे। रोई रोई चिलैते कुछ दिन करते आराम रे। कहते तो खट देती हम ही सुबह शाम रे। रोई रोई चिलैते कुछ दिन करते आराम रे। कौन फायदा ना भइल प्यार तोहरा से कोइल। कौन फायदा ना भइल प्यार तोहरा से कोइल। गइल दिलवा ते झोकरा के हमारा से पेट ना भरल की रखले बाड़े हो करा के। हमसे का पेट ना भरल की देत बाड़े दोसरा के। डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। मार देती झटका सुनु धके जदी जी दरे। रतियों में जगते नाही आइत तोरा नींदरे। अरे का बुझली। मार देती झटका सुनु धके जदी जी दरे। रतियों में जगते नाही आइत तोरा नींदरे। अमर जी तो अकेला जाने गोइल तोरा खेला। हमर जी तो अकेला जान गोइल तोरा खेला। माजा लेलो से तोरा पोखरा के हमसे का पेट ना भरल की रखले बाड़े हो करा के। हमसे का पेट ना भरल की देत बाड़े दोसरा के। अब कितना चुमा देबे फोन पर।